धूमधाम कन्नै मनाङन और इ'नेंगी अपने घर दी जेह्ड़ी ऐ कमी मसूस निं होनी चाहिदी। बार्डर उप्पर आने दा। बार्डर बी I पैह्ली बारी। पैह्ली बारी मौका लग्गेआ। अपने इतने सारे भाइयों को देख के मुझे ऐसा महसूस हो रहा है, सच में। भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! सीमा सुरक्षा बल जिंदाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय! नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देश राज। अज्ज अस आए दे आं बार्डर उप्पर, क्योंकि रक्खड़ी दा त्यौहार ऐ। काफी सारी भैनां जेह्ड़ियां अपने भ्राएं दी रक्खड़ी बन्नन आई दियां। कैह्ली? कि उ'नेंगी मसूस निं होऐ कि ओह् देश दी रक्षा करदे न। ते भ्राऽ वैसे बी वचन दिंदा अपनी भैन दी कि मैं तेरी रक्षा करूंग जीवन भर। लेकिन एह् बी रक्खड़ी बन्नन आई दियां न, इ'नेंगी बी पुच्छने आं कि इ'नेंगी वचन दित्ता गेआ ऐ। केह् आखोगे, अज्ज बार्डर उप्पर आए दे ओ? मेरा नांऽ रेखा रानी ऐ। में पंच आं ते में अज्ज बड़ा गर्व मसूस करा दी आं इद्धर बार्डर उप्पर आइयै। अपने भ्राएं गी अज्ज अस रक्खड़ी दा त्यौहार मनाने आस्तै आए दे आं और अस बड़ा गै उत्साह असेंगी होआ दा ऐ कि एह् साढ़े भ्राऽ जेह्ड़े साढ़ी सीमा सुरक्षा बल दे भ्राऽ न साढ़े, जेह्ड़े साढ़ी सुरक्षा करा दे न इत्थै बार्डर उप्पर बेहियै, अपने परिवारें कोलों बड़ी दूर बैठे दे न आइयै। और इ'नेंगी एह् मसूस निं होऐ कि अज्ज जेह्ड़ा रक्खड़ी दा त्यौहार ऐ, साढ़ियां भैनां जेह्ड़ियां पिच्छें रेही गेदियां न, अस उ'नेंगी बड़ा ज़्यादा मिस करा दे आं। और अस इं'दी एह् कमी पूरी करने बास्तै अज्ज एह् भैनां अस सारियां कट्ठियां होइयै इ'नें भ्राएं गी रक्खड़ी बन्नने आस्तै आए। कुछ होर भैनां न, उं'दे नै गल्ल करने आं। केह् नांऽ तुं'दा ते केह् मसूस होआ अज्ज बार्डर उप्पर आनियै? मेरा नांऽ पूजा गुप्ता ऐ। हां जी। ते अज्ज मिगी इ'यां सेही होआ कि में अपने बड्डे भ्राएं गी रक्खड़ी पा दी आं। ते एह् जेह्ड़े भ्राऽ मेरे बार्डर उप्पर बैठे दे न, साढ़ी रक्षा करा दे न, में इ'नेंगी अज्ज रक्खड़ी बन्नियै अपने आप गी बड़ा खुशनसीब समझा दी आं। और बड़ी खुशी होआ दी ऐ कि साढ़े भ्राऽ बेचारे दिक्खो किन्ना साढ़े बास्तै ओह् करदे न। ते में बी बड़ी खुश आं कि इ'नें, चाह्न्नी आं कि मेरे भ्राएं गी अपने भैनें दी कमी मसूस निं होऐ ते इ'नेंगी अस रक्खड़ी बन्नन आए दे आं। हर भ्राऽ इक अपनी भैन दी वचन दिंदा ऐ कि अस तेरी रक्षा करगे, ते एह् ते पूरे देश दी रक्षा करदे न। हां जी। ते अगर अस रातीं अगर सोने आं ना चैन कन्नै, ते इं'दी बजह कन्नै गै सोने आं। इं'दी बजह कन्नै। केह् आखोगे? में इ'यै आखनी आं कि मेरे भ्राऽ एह् साढ़ी रक्षा करदे न, अस इ'नेंगी अपनी भैनें दी कमी निं मसूस होन देगे और हर रक्खड़ी टिक्के गी अस इं'दे कोल होगे। किन्ना मजा आया इत्थै आनियै अज्ज? हद्द कोला बद्ध बड़ा मजा आया, बड़ी खुशी होई कि साढ़े भ्राऽ साढ़े बास्तै गर्मी, सर्दी, धुप्पे इ'यां बैठियै साढ़ी रक्षा करदे न। अज्ज असेंगी दिक्खियै बड़ा गै इ'यां किश होआ दा कि स्हेई मायने साढ़े भ्राऽ इ'यै न, पैह्ले एह् जेह्ड़े साढ़ी रक्षा करा दे न। ओह् केह् बाकी आह्लें गी केह् मैसेज रहेगा, जेह्ड़े लोक घर रौंह्दे न, उ'नेंगी केह् मैसेज देओगे, केह् आखोगे? उ'नेंगी इ'यै गल्ल आखनी ऐ कि कुतै बार्डर उप्पर आइयै अपने भ्राऽ जेह्ड़े तुं'दे कोल कोल न, उ'नेंगी बी तुस रक्खड़ियां पाओ, उ'नेंगी बी टिक्के लाओ, उ'नेंगी अपनी भैनें दी कमी मसूस निं होन देओ। इक गल्ल होर कीती जा, हां जी। भैनां घर आखदियां भ्राऽ फौजी ऐ, बड़े बड़े पैहे आंदा ऐ, हां जी, ते अज्ज पता लग्गेआ भ्राऽ केह्ड़े केह्ड़े हालत च रौंह्दे न। हां, अज्ज पता लग्गा भ्राऽ बेचारे धुप्पे गर्मी च कि'यां रौंह्दे न। केईं केईं दिन बूट इं'दे गिल्ले रौंह्दे न ते पैर बी फुल्ली जंदे न। फुल्ली जंदे न। अज्ज पता लग्गा साढ़े भ्राऽ साढ़े बास्तै किन्नी दुख तकलीफ च रौंह्दे न, कि'यां रौंह्दे न। पर इक गल्लै दा गर्व बी ऐ कि साढ़े भ्राऽ फौजी न। इस गल्लै दा गर्व बी ऐ। चलो, इस्सै बजह कन्नै साढ़े कन्नै फौजी बी हैन ते उप्परू साढ़े कन्नै डोगरी कन्नै पूरे। सर, केह् आखोगे डोगरी च तुस जरा साढ़े गुलिस्तान चैनल दे माध्यम कन्नै कि केह् मसूस होआ अज्ज तुसेंगी? सानू अज्ज बड़ा अच्छा मसूस होआ। साढ़ियां भैनां सानू रक्खड़ियां बन्नन आइयां, साढ़े भ्राऽ एह् सारे देश दे कोने कोने दे न। कोई कुतै दा, कोई कुतै दा। ते एह् बेचारे सारे, कोई इन्ना एक्सपैक्ट नहीं कीते दा कुसै ने बी कि इद्धर आई जाओ। अच्छा। सानू बी इन्ना प्यार कोई करदा होग। ते इन्ना भैनां साढ़ियां आइयां, रक्खड़ी बन्नी, इन्ना अच्छा सानू लग्गेआ, बड़ा गै शैल लग्गेआ सानू। ते वचन दिंदा भ्राऽ, हमेशा गै वचन दिंदा भैन दी, ते वैसे बी देश दी रक्षा गै पूरी करनी हो, ते भैन दी ते इक बिच गै आई गेई ना, देश दे बिच गै आंदे सारे। ते केह् मैसेज रहेगा इक? ते मेरी भैनें गी, जि'यां मेरी ओह् भैन ऐ, इ'यां मेरियां एह् भैनां न, इ'नेंगी जिसलै जरूरत पवै साढ़े कोल आन, अस इं'दे आस्तै त्यार आं। बाकी केह् मैसेज रौह्ग ते कि घर तों बाह्र अस रौह्ने आं, मसूस लग्गा कि रक्षाबंधन जां दिवाली कोई ऐसी चीज मसूस सानू होंदी ऐ? कोई ऐसा मसूस इ'नें होन गै निं दित्ता। सानू इ'यां लग्गेआ कि साढ़ियां भैनां न। बिल्कुल इ'यां लग्गेआ, कोई ऐसा फील निं होएआ कि घर निं ऐ अस। मिगी ते इ'यां लग्गेआ में घर ऐ। ते इ'नें बी बेचारें गी इ'यै लग्गेआ। सारें गी मौका ते लगदा निं ऐ, लेकिन असें इत्थें इं'दी भैनें दे बदौलत रक्षाबंधन मनाया, बड़ा चंगा लग्गा। एह् बी आखन लगे कि अस घर आखने आं, बड़े बड़े पैसे थ्होंदे, भ्राऽ फौजी ऐ, गर्व बी होंदा ऐ। ते भैनें गी बड़ा गर्व होंदा जिसलै कोई ग्रां च पुछदा, "भाई, तेरा भ्राऽ केह् ऐ?" "फौजी ऐ जी।" ते ओह् गर्व बी होंदा ऐ। ते इ'नेंगी अज्ज पता लग्गेआ कि अज्ज बार्डर उप्पर कि'यां कि'यां ड्यूटी दित्ती जंदी ऐ। ओह्दे बास्तै केह् आखोगे? ओह्दे बास्तै में भैनें गी केह् आखना, साढ़ा कम्म ऐ ते देश दी रक्षा करना। देश दा रक्षा साढ़ा पैह्ला ते धर्म गै इ'यै ऐ। ओह्दे बाद च बाकी कम्म होंदे साढ़े। बाकी भैनें गी ते सारा पता ऐ, इं'दे घरा दे बी होने न फौजी, जि'यां अस ऐं, ते सारे बेचारे इ'यां रौंह्दे न। ते सानू इ'यां कोई याद करै ते बड़ा अच्छा लगदा कि कोई साढ़ा देश दे। गुलिस्तान डोगरी दे माध्यम कन्नै कोई डोगरी च केह् मैसेज देओगे तुस, केह् आखोगे? डोगरी च में इ'यै आखना कि हर साल कोई बी पर्व आवै, कोई बी चीज आवै, ते इ'यां आना चाहिदा, साढ़ी भैनें साढ़े कोल आना चाहिदा ते साढ़े कन्नै मनाना चाहिदा मिलियै। बड़ी खुशी होई अज्ज। बड़ी, बड़ी ज्यादा खुशी होई। साढ़े कन्नै जेह्ड़े जवान हे बीएसएफ दे, इं'दा आखना एह् हा कि अज्ज बड़ी गै ज्यादा सानूं खुशी होई ऐ क्योंकि अज्ज साढ़ियां भैनां जेह्ड़ियां घर कोला बाह्र होने आं अस लोक, अस बार्डर उप्परा ड्यूटी दे करदे आं, और अज्ज सानूं बिल्कुल मसूस निं होएआ कि अस कोई घर तों बाह्र आं।